ওং নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় সূর্য দেবতার জয়। নমস্কার দর্শক বন্ধুরা, আজ আবার একটি নতুন ভিডিও নিয়ে আমরা আপনাদের সামনে হাজির হয়েছি। বন্ধুরা, আজ 15ই জুন, পবিত্র মিথুন সংক্রান্তি। আজকের দিনে সূর্য দেবতা বৃষ রাশি ছেড়ে মিথুন রাশিতে প্রবেশ করবে। তাই আজকের এই দিনটি বিশেষ একটি দিন। মান্যতা রয়েছে, এই দিন সূর্য দেবতার উদ্দেশ্যে ভক্তিমূলক যাই করা হোক না কেন, সূর্য দেবতা 2 হাত ভরে আশীর্বাদ প্রদান করে থাকে। আজ আমরা আমাদের এই ভিডিওতে সেই সূর্য দেবতারই এমন একটি মন্ত্র 21 বার শ্রবণ করবেন, যে মন্ত্র আপনি যদি আজ শুধুমাত্র 21 বার শ্রবণ করতে পারেন, তাহলে সূর্য দেবতার আশীর্বাদে আপনার জীবনের সব ইচ্ছে পূরণ হবে। আপনি জীবনে যা চাইবেন তাই পাবেন। আপনার সংসার থেকে রোগ ব্যাধি সব দূর হয়ে যাবে। আপনি পাবেন একটি সুস্থ এবং রোগমুক্ত জীবন। তাই বলছি বন্ধুরা, আজ এই বিরল মিথুন সংক্রান্তির পবিত্র দিনটি একদম মিস করবেন না। আজ আপনারা পূরণ করে নিন আপনার বড় কোনো ইচ্ছে। আজ দিনের যে কোনো সময় মাত্র 21 বার শ্রবণ করুন এই শক্তিশালী সূর্য মন্ত্রটি। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার 21 বার শ্রবণ করি সেই শক্তিশালী সূর্য মন্ত্র। ওং নমো বিবস্বতে ব্রহ্মণ ভাস্বতে বিষ্ণু তেজসে জগৎসবিত্রে সুচয়ে সবিত্রে কর্মদায়িনে ইদম অর্ঘ্যং নমঃ শ্রী সূর্যায় নমঃ। নমঃ এহি সূর্য সহস্রাংশ তেজরাশে জগৎপতে অনুকম্পায় মাং ভক্তাং গৃহন্নর্ঘং দিবাকরঃ। নমঃ জাবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাতুতিম ধন্তারিং সর্বপাপঘ্ন প্রণতস্মি দিবাকরম। ওং নমো বিবস্বতে ব্রহ্মণ ভাস্বতে বিষ্ণু তেজসে জগৎসবিত্রে সুচয়ে সবিত্রে কর্মদায়িনে ইদম অর্ঘ্যং নমঃ শ্রী সূর্যায় নমঃ। নমঃ এহি সূর্য সহস্রাংশ তেজরাশে জগৎপতে অনুকম্পায় মাং ভক্তাং গৃহন্নর্ঘং দিবাকরঃ। নমঃ জাবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাতুতিম ধন্তারিং সর্বপাপঘ্ন প্রণতস্মি দিবাকরম। ওং নমো বিবস্বতে ব্রহ্মণ ভাস্বতে বিষ্ণু তেজসে জগৎসবিত্রে সুচয়ে সবিত্রে কর্মদায়িনে ইদম অর্ঘ্যং নমঃ শ্রী সূর্যায় নমঃ। নমঃ এহি সূর্য সহস্রাংশ তেজরাশে জগৎপতে অনুকম্পায় মাং ভক্তাং গৃহন্নর্ঘং দিবাকরঃ। নমঃ জাবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাতুতিম ধন্তারিং সর্বপাপঘ্ন প্রণতস্মি দিবাকরম। ওং নমো বিবস্বতে ব্রহ্মণ ভাস্বতে বিষ্ণু তেজসে জগৎসবিত্রে সুচয়ে সবিত্রে কর্মদায়িনে ইদম অর্ঘ্যং নমঃ শ্রী সূর্যায় নমঃ। নমঃ এহি সূর্য সহস্রাংশ তেজরাশে জগৎপতে অনুকম্পায় মাং ভক্তাং গৃহন্নর্ঘং দিবাকরঃ। নমঃ জাবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাতুতিম ধন্তারিং সর্বপাপঘ্ন প্রণতস্মি দিবাকরম। ওং নমো বিবস্বতে ব্রহ্মণ ভাস্বতে বিষ্ণু তেজসে জগৎসবিত্রে সুচয়ে সবিত্রে কর্মদায়িনে ইদম অর্ঘ্যং নমঃ শ্রী সূর্যায় নমঃ। নমঃ এহি সূর্য সহস্রাংশ তেজরাশে জগৎপতে অনুকম্পায় মাং ভক্তাং গৃহন্নর্ঘং দিবাকরঃ। নমঃ জাবাকুসুম সংকাশং কাশ্যপেয়ং মহাতুতিম ধন্তারিং সর্বপাপঘ্ন
प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ नमो विवस्वते ब्रह्मन् विष्णुतेजसे जगत्सवित्रे शुचये सवित्रे कर्मदायिने इदम् अर्घं नमः श्रीसूर्याय नमः। नमः एहि सूर्यो सहस्रांश तेजराशे जगत्पते अनुकम्पाय मां भक्तं गृह्णार्घं दिवाकरः। नमः जावाकुशं शङ्काशं काश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ नमो विवस्वते ब्रह्मन् विष्णुतेजसे जगत्सवित्रे शुचये सवित्रे कर्मदायिने इदम् अर्घं नमः श्रीसूर्याय नमः। नमः एहि सूर्यो सहस्रांश तेजराशे जगत्पते अनुकम्पाय मां भक्तं गृह्णार्घं दिवाकरः। नमः जावाकुशं शङ्काशं काश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ नमो विवस्वते ब्रह्मन् विष्णुतेजसे जगत्सवित्रे शुचये सवित्रे कर्मदायिने इदम् अर्घं नमः श्रीसूर्याय नमः। नमः एहि सूर्यो सहस्रांश तेजराशे जगत्पते अनुकम्पाय मां भक्तं गृह्णार्घं दिवाकरः। नमः जावाकुशं शङ्काशं काश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ नमो विवस्वते ब्रह्मन् विष्णुतेजसे जगत्सवित्रे शुचये सवित्रे कर्मदायिने इदम् अर्घं नमः श्रीसूर्याय नमः। नमः एहि सूर्यो सहस्रांश तेजराशे जगत्पते अनुकम्पाय मां भक्तं गृह्णार्घं दिवाकरः। नमः जावाकुशं शङ्काशं काश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ नमो विवस्वते ब्रह्मन् विष्णुतेजसे जगत्सवित्रे शुचये सवित्रे कर्मदायिने इदम् अर्घं नमः श्रीसूर्याय नमः। नमः एहि सूर्यो सहस्रांश तेजराशे जगत्पते अनुकम्पाय मां भक्तं गृह्णार्घं दिवाकरः। नमः जावाकुशं शङ्काशं काश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ नमो विवस्वते ब्रह्मन् विष्णुतेजसे जगत्सवित्रे शुचये सवित्रे कर्मदायिने इदम् अर्घं नमः श्रीसूर्याय नमः। नमः एहि सूर्यो सहस्रांश तेजराशे जगत्पते अनुकम्पाय मां भक्तं गृह्णार्घं दिवाकरः। नमः जावाकुशं शङ्काशं काश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ नमो विवस्वते ब्रह्मन् विष्णुतेजसे जगत्सवित्रे शुचये सवित्रे कर्मदायिने इदम् अर्घं नमः श्रीसूर्याय नमः। नमः एहि सूर्यो सहस्रांश तेजराशे जगत्पते अनुकम्पाय मां भक्तं गृह्णार्घं दिवाकरः। नमः जावाकुशं शङ्काशं काश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ नमो विवस्वते
ब्रह्मन् भाष्यते विष्णु तेजसे जगत्सवित्रे शुचये सवित्रे कर्मदायिने इदम् अर्घं नमः श्रीसूर्याय नमः। नमः एहि सूर्य सहस्रांश तेजराशे जगत्पते अनुकंपाय मां भक्तं गृहन्नर्घं दिवाकरः। नमः जावाकुशं शङ्काशं काश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्वपापघ्न प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ नमो विवस्वते ब्रह्मन् भाष्यते विष्णु तेजसे जगत्सवित्रे शुचये सवित्रे कर्मदायिने इदम् अर्घं नमः श्रीसूर्याय नमः। नमः एहि सूर्य सहस्रांश तेजराशे जगत्पते अनुकंपाय मां भक्तं गृहन्नर्घं दिवाकरः। नमः जावाकुशं शङ्काशं काश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्वपापघ्न प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ नमो विवस्वते ब्रह्मन् भाष्यते विष्णु तेजसे जगत्सवित्रे शुचये सवित्रे कर्मदायिने इदम् अर्घं नमः श्रीसूर्याय नमः। नमः एहि सूर्य सहस्रांश तेजराशे जगत्पते अनुकंपाय मां भक्तं गृहन्नर्घं दिवाकरः। नमः जावाकुशं शङ्काशं काश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्वपापघ्न प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ नमो विवस्वते ब्रह्मन् भाष्यते विष्णु तेजसे जगत्सवित्रे शुचये सवित्रे कर्मदायिने इदम् अर्घं नमः श्रीसूर्याय नमः। नमः एहि सूर्य सहस्रांश तेजराशे जगत्पते अनुकंपाय मां भक्तं गृहन्नर्घं दिवाकरः। नमः जावाकुशं शङ्काशं काश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्वपापघ्न प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ नमो विवस्वते ब्रह्मन् भाष्यते विष्णु तेजसे जगत्सवित्रे शुचये सवित्रे कर्मदायिने इदम् अर्घं नमः श्रीसूर्याय नमः। नमः एहि सूर्य सहस्रांश तेजराशे जगत्पते अनुकंपाय मां भक्तं गृहन्नर्घं दिवाकरः। नमः जावाकुशं शङ्काशं काश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्वपापघ्न प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ नमो विवस्वते ब्रह्मन् भाष्यते विष्णु तेजसे जगत्सवित्रे शुचये सवित्रे कर्मदायिने इदम् अर्घं नमः श्रीसूर्याय नमः। नमः एहि सूर्य सहस्रांश तेजराशे जगत्पते अनुकंपाय मां भक्तं गृहन्नर्घं दिवाकरः। नमः जावाकुशं शङ्काशं काश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्वपापघ्न प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ नमो विवस्वते ब्रह्मन् भाष्यते विष्णु तेजसे जगत्सवित्रे शुचये सवित्रे कर्मदायिने इदम् अर्घं नमः श्रीसूर्याय नमः। नमः एहि सूर्य सहस्रांश तेजराशे जगत्पते अनुकंपाय मां भक्तं गृहन्नर्घं दिवाकरः। नमः जावाकुशं शङ्काशं काश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्वपापघ्न प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ नमो विवस्वते ब्रह्मन् भाष्यते विष्णु तेजसे जगत्सवित्रे
शुचये सवित्रे कर्मदायिने इदम् अर्घं नमः श्रीसूर्याय नमः। नमः एहि सूर्य सहस्रांश तेजराशे जगत्पते अनुकम्पाय मां भक्तं गृहन्नर्घं दिवाकरः। नमः जावाकुशं शङ्काशं काश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्वपापघ्न प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ नमो विवस्वते ब्रह्मण्भास्वते विष्णुतेजसे जगत्सवित्रे शुचये सवित्रे कर्मदायिने इदम् अर्घं नमः श्रीसूर्याय नमः। नमः एहि सूर्य सहस्रांश तेजराशे जगत्पते अनुकम्पाय मां भक्तं गृहन्नर्घं दिवाकरः। नमः जावाकुशं शङ्काशं काश्यपेयं महातुतिं धन्तारिं सर्वपापघ्न प्रणतोऽस्मि दिवाकरम्।